आदिवासी मन के कास्ट एसटी, लेकिन आसाम राज्य में ओबीसी। बहुत बड़ा दुख के बात। हमनी के राग उठेक रहे, दुख करेक रहे। अदार राज्य छत्तीसगढ़, झारखंड, मध्य प्रदेश, उड़ीसा, गुजरात, राजस्थान, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, पश्चिमी बंगाल, मणिपुर, मेघालय, मिजोरम, अदार राज्य के आदिवासी मन के काले आज आदिवासी मन के आसाम में ये अवस्था में राइक राइक। आदिवासी मन माटी नामजारी करेक नहीं पारबा, जेमन आइज सिक्स शेड्यूल में हा। आज ऑल इंडिया में प्राय 145 लाख आदिवासी संप्रदाय बास करे। मतलब ऑल इंडिया के 8.6% संप्रदाय भीतरे आदिवासी संप्रदाय बास करे और आसाम राज्य में प्राय 60 लाख आदिवासी संप्रदाय बास करे। 1 কোটি 40 লাখতকৈ অধিক যি চাহ জনগোষ্ঠীৰ লোক আছে, সকলোৱে দলে বলে ওলাই আহক। और आज ऑल इंडिया में आदिवासी मन के कास्ट एसटी, लेकिन आसाम राज्य में ओबीसी। लेकिन आज बहुत मन नहीं जानेला हमनी बा आदिवासी मन ओबीसी कास्ट में थाक के हमनी के की नुकसान होते हैं और एसटी कास्ट में हमनी आले की लाभ हो, इस बारे में हमनी बात करो। वीडियो लास्ट तक ভাল লাগলে like, comment, share कर देবে। तो चलिए, हमने वीडियो अलग लेवल से स्टार्ट करबो। जोहार भाई, फर्स्ट में welcome जनाथी A to Z Adivasi YouTube channel में। So let's go. वीडियोटा डिटेली बुझ पाई खले हमनी के दुटा कास्ट के थोड़ा कुछ इंफॉर्मेशन जाने के लगी, एसटी कास्ट और ओबीसी कास्ट के। आज आसाम में आदिवासी मन ओबीसी कास्ट में शामिल है, लेकिन ऑल इंडिया में आदिवासी मन एसटी कास्ट में शामिल है। और हमने एसटी लगी ने ओबीसी लगी यार पहचान कास्ट सर्टिफिकेट से पावल जाइला। कास्ट सर्टिफिकेट यानी कि जाति प्रमाण पत्र अभी जहाँ आसाम आदिवासी मन के कास्ट ओबीसी, जहाँ कास्ट सर्टिफिकेट में लिखल है टी ट्राइब, लेकिन हमनी लगे आदिवासी। कास्ट सर्टिफिकेट प्रत्येक জন ব্যক্তি के प्रয়োজন होला। তহনি মান যদি কাষ্ট সার্টিফিকেট নাই বনা হা, চাহ মজদুর সংঘ বা মন্ডল অফিস বা वेलफेयर ऑफिस से कांटेक्ट करा। तो चलिए भाई, हमनी पहले जान लेबो एसटी कास्ट और ओबीसी कास्ट के मतलब। ST full form হলে शेड्यूल ट्राइब, যাকে অনুসূচিত জনজাতি বলে জানা যায়। মতলব ভারত के খিলঞ্জিয়া বা জনজাতি সম্প্রদায়, যেমান ভূমি के ট্রাইবেল, যেমান সরকার से সামাজিক और আর্থিক ভাবে সমৰ্থন আৰু সংৰক্ষণ লাভ কৰে। और एसटी মান के भाषा, संस्कृति, जीवन शैली बेलेग बेलेग, जहाँ आदिवासी मान के ई रूप देखा जाला, लेकिन बनाए रखे ओबीसी। आज असम में पांचटा जनजाति ST caste list में आवेला, बोडो, मिरी, कार्बी, राभा और कचारी, जे मान के ट्राइबल बोल के जानाइला। और आज 6 जनगोष्ठी एसटी डिमांड करते हैं, ताई अहोम, कुछ राजवंशी, सुतिया, मटक, मोरान और आदिवासी। आदिवासी जे मान के बागान के श्रमिक बोल के जानल जायला, मतलब चाह जनगोष्ठी। और आसाम सरकार बोले तोरा आसाम में चाह श्रमिक, लेकिन भारत संविधान अनुसरी हमरा देखबो हमरा आदिवासी। और এখন हमनी जान लेबो OBC caste. OBC के फुल फर्म হলে other backward class, মতলব অন্য পিছপৰা বৰ্গ, যে মানকে সামাজিক আৰু শিক্ষা ক্ষেত্রে পিছপৰা বৰ্গ বলকে জানল যায়লা। और এই ওবিসি মানকে সরকারে সংরক্ষণ আৰু আঁচনি দ্বাৰা সহায় আগবঢ়ায়। तो भाई साहब, कास्ट के बदला कोनो छोटो वस्तु नहीं लगे, फिर भी मैं शॉर्ट ले बुझाई दे चेष्टा करलो। तोहनी मान यूट्यूब में ढेर वीडियो पाई जाबा और डिटेली बुझे के चेष्टा करबा। आज बहुते मान कास्ट सर्टिफिकेट बनाले, लेकिन तोहनी मान যদি बनाला कास्ट सर्टिफिकेट ता पढ़ के देखा, कास्ट सर्टिफिकेट ता में लिखल है कि वस्तु बुझे के चेष्टा बिल्कुल नहीं करा। तो मोर कास्ट सर्टिफिकेट ता से तोहनी मान के पहचान देख चाहत हो, तो मोर कास्ट सर्टिफिकेट ता এইটা हिया लिखल है जाति के पहचान। मोर नाम लगे दी उरांग और हिया लिखल है অসম ৰাজ্যত ওৰাং tea garden labour জাতি সম্প্ৰদায় লোক হয়, মতলব বাগানীয়া কৰ্মচাৰী লাগি হামনি, যি অসম চৰকাৰ দ্বাৰা পিছপৰা জাতি, অন্যান্য পিছপৰা জাতি হিচাপে স্বীকৃত। तो हमनी इतना पिछपड़ा होती, तो आज हमनी के आदिवासी समाज से ভিতরে police, army, doctor, engineer, professor, teacher এইবিলাক বা ডাক্তৰ সেইগিলা हमनी के आदिवासी समाज से নাই निकलते। तो तहनी मन के थुलमुल से एसटी माने की बुझाई देली, लेकिन फिर से मैं बुझाई दे चाहत हो, कारण तहनी मान ভিডিওটা শর্টলে বুঝ পাবা और এসটি মানে শর্টলে বুঝ পাবা। এসটি মানে অনুসূচিত জনজাতি, খিলঞ্জীয়া ট্রাইবেল। যখন হামনি হিয়াকের খিলঞ্জীয়া হৈ যাব, মতলব। हमनी ऑलरेडी खिलंजिया लागी आसाम में, लेकिन सरकार द्वारा हमनी खिलंजिया नहीं लगी और इके प्रमाण कास्ट सर्टिफिकेट से पावल जाइला। তো এসটি পোৱা মানে খিলঞ্জীয়া হোৱা। তো এইটাই এসটি পোৱা। তো এই এসটি পাওয়ার পিছে জনজাতি একটাকে পাওয়ার বহুত হৈ যাইলা আৰু বহুত অধিকাৰ মিলালা। তো হামনি যখন আদিবাসী মান এসটি পাবই, তো হামনি के अधिकार आवे। आज हमनी इतना आंदोलन करते नहीं लगते एसटी पाए, कारण ऑलरेडी हमनी भारतवर्ष के एसटी लगी, लेकिन आसाम में हमनी के ओबीसी बनाई रखे और এই ओबीसी से हमनी के सरकार बहुत ठगते है। आज माटी बाड़ी आदिवासी मन के हेराले, कारण हमनी के ओबीसी बनाई रखे और हमनी के माटी बाड़ी जंगल बचाए अधिकार है, उताও सरकारे लुकाई दिले। এই बातगिला हमनी के नेता मान गम पालेक और जान दे के लड़ते आहे और जान दे के गेलेक और बहुत आदमी मान गम पाथे, যদি এই অবস্থা में থাকলে हमनी और हमनी के बेटा बेटी भीख मांगे लगी, कुकुर रकम থাকে লাগি, গরুর রকম কাম করে লাগি, বা हमनी के सरकारे बोली तनी यहाँ से चल जा, তখন हमनी के जितना जी बिजनेस বা মাটি বাড়ি থাকলেও আসাম সরকে যাইক লাগি। এই बात गिला गम पाई के बहुत आदमी मान रागाई रागाई के रास्ता में आंदोलन करे निकले के आवत है। तोहनी मान যদি আজকে গম পালা যে আদিবাসী মান के ऊपर এই অবস্থা হই आवत है, तो घर में ढুই के কি করত হা? আন্দোলন করে আওয়া, এসটি মাঙ্গা। যদি সবাই আন্দোলন করবা, তো সরকারে বাপ बोल के हमनी के एसटी देख लगी। तो भाई साहब, वीडियोটা बहुत दीघल हो जाते। सेहले हमनी ओबीसी कास्ट में रह के की हेराली और हेराते आही, उता बताबो और एसटी कास्ट में रह के हमनी के की लाभ होई, शॉर्ट से बुझाम, लेकिन थोड़ा दीघल से बुझाई खले मैं नेक्स्ट वीडियो बनाबो। तो चलिए, हमनी एसटी और ओबीसी के डिफरेंस जानबोई, मतलब हमनी के की की लाभ होई एसटी कास्ट में रह के, लेकिन ऑलरेडी हमनी के पाइके रहे, लेकिन आसाम सरकार लुकाई रही दे। फार्स्ट में बात करबो माटी बाड़ी लेके, जहां आज ओबीसी में रह के बहुत माटी बाड़ी हेराली। सेकेंड में बात करबो जंगल के बारे में, जहां একটা সময়ে প্রত্যেকটার কাস্ট रही हमनी, लेकिन आसाम सरकार लुकाई देले। थर्ड में एजुकेशनल, फोर्थ में जॉब, जहां ओबीसी में रह के आदिवासी मन बेसी सरकारी चाकरी নাই পাইলা।